तनवीर भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। वार्ड नंबर 1 में भइल बाटे हाला। वार्ड नंबर 1 में भइल बाटे हाला। तनवीर रूबी खातून के फिर मिली माला। तनवीर रूबी खातून के फिर मिली माला। वार्ड नंबर 1 में भइल बाटे हाला। वार्ड नंबर 1 में भइल बाटे हाला। तनवीर भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। नल जल लागल बा, नली गली बनल बा। समाज में मिलल सामान हो। विकास पुरुष हवन तनवीर भैया। वार्ड में रखेलन ध्यान हो। वार्ड में रखेलन ध्यान हो। नल जल लागल बा, नली गली बनल बा। समाज में मिलल सामान हो। विकास पुरुष हवन तनवीर भैया। वार्ड में रखेलन ध्यान हो। फिर अब की जीती हन घर घर गुंजाला। वार्ड नंबर 1 में भइल बाटे हाला। तनवीर भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। रूबी खातून जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। आपका वार्ड सदस्य कैसा हो, रूबी खातून जैसा हो। शिक्षित सामाजिक तनवीर भैया। जानता पूरा गंगापुर हो। वार्ड नंबर 1 में 1 नंबर काम कैलन। पंचायत में बाड़न मशहूर हो। पंचायत में बाड़न मशहूर हो। शिक्षित सामाजिक तनवीर भैया। जानता पूरा गंगापुर हो। वार्ड नंबर 1 में ढेर काम कैलन। पंचायत में बाड़न मशहूर हो। गुलशन जहानाबादी के गीतिया गूंजे